राम राम सा, कोसू की कहानियां चैनल पर आपको घणो स्वागत है। आपने मैं बूढ़ी डोकरी की कहानी सुणाऊं, बुढ़ापा की, जिकी काल मैं आपने सुणाई, काल का वीडियो के मायने आप सुण्यो हो कि बीके चारूं बेटा है, जिकी डोकरी ने 2-2 महीना रोटी घाले और फिर बाद मायने केवे कि भाई माँ थने है जिको पीर पुगार आवां, तो बिने पीर पुगावण का बहाना हूँ बडोड़ो बेटो है जिको लेर जावे और एक दूसरा रास्ता हूँ ले पर और कांकड़ के मायने जावे। बीरा नांदेरा कांकड़ के मायने एक ढाणी रेवे, बी ढाणी के मायने वो बेटो है जिको माँ ने उतारे। तो वा माँ है जिको बठे उतरे और बठे काई आगे बातां बणे और काई नहीं बणे, आगे की कहानी आज का वीडियो में आप सुणो, भाग नंबर 2 के मायने, बुढ़ापा की कहानी के मायने। तो वा भाई वो बेटो है जिको माँ ने केवे कि माँ, दिन आंध हुए और आपां है जिकी नाना जी की ढाणी आयोड़ा हाँ और आपां अठी रेवां आज और तिस लागी है, पाणी तो पीर आवां, ई वास्ते हारे हारे पाणी कोनी, तो मैं थारे है जिको पाणी लेऊं और की भोजन की व्यवस्था करां, रात रात आपां अठी रेवां और सुबाणे का चालांला। जण बा केवे बेटा कोई बात कोनी, पर रस्तो तो ओई हो, पण के माँ अबे है जिको घणा दिनों मैं ही आयो हूँ, तो मैं ही रस्तो भूल्यो हूँ, तो आपां सुबह चालां। के भाई बेटा कोई बात कोनी, तू जा आपां के पाणी लिया और की भोजन को प्रबंध कर ले। के ठीक है माँ। भाई वो आपके काई करे कि माँ ने बठे छोड़ परो और आपके रफू चक्कर हो जावे और पाछो आपके गांव आ जावे। आ जावे बा डोकरी के तो भगवान को नेम, बा तो राम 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 की धुन लगायोड़ी रे, एक तार बैठी, रात और दिन एक कर दियो। वा भाई सुबाणे के टेम के मायने खेत को मालिक है जिको हूड़ करण आयो खेत के मायने, तो वो देखे कि भाई म्हारी सूनी पड़ी ढाणी के मायने आज कोई आडो क्यान खुलो है। तो वो जाय पर और देखे तो एक बूढ़ी ठाडी डोकरी जकी है जिकी 90 बरस हूँ ऊपरे होयोड़ी और बिने आंख्यां दिखे नहीं, कानां सुणीजे नहीं, और एक जिको के जिने मुट्ठी खांड हाडका और एकदम पिंजर सो बण्योड़ो बैठी है डोकरी और एकदम राम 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 की रट लगायोड़ी बैठी। तो वा भाई वो जाय पर और केवे, बुढ़िया माई प्रणाम करूं और राम राम करे। तो वो डोकरी बोले कि राम राम बेटा, आयगो काई, मोड़ो घणो आयो रे, पूरी रात निकल गई बेटा। जब तू म्हारो बेटो है और मने भी तिस घणी लागी। जण बा केवे, माँ, मैं हूँ थारो बेटो कोनी हूँ, पर मैं दूसरो बेटो हूँ, पर मैं थारे वास्ते तो बेटो ही हूँ। थने तिस लागी है तो मैं थने, प्यास लागे तो मैं थने पाणी पाऊँ। तो वो काई करे कि भाई पास के मायने बीरे ठा रेवे बिने के पास में ही भांडो भर्योड़ो रेवे, मटकी भर्योड़ी रेवे, बीरो खेत रेवे, बीरी ढाणी रेवे, तो बिने तो सब ठा रेवे। तो बी मटकी के मायने ठंडो ठंडो पाणी ल्याए पर और बी डोकरी ने पावे, तो बा डोकरी खूब आशीर्वाद देवे। आशीर्वाद देवे जण केवे कि भाई माँ, अब साची साची बात बताओ, काई हुयो और काई नहीं हुयो। तो बा बीने बतावे कि भाई बेटा देख, म्हारे चार बेटा है, चार बहुआं है, तो चारों बहुआं है जकी घणी चोखी मान घराणा की आयोड़ी है, ताजी आयोड़ी है, पण मैं म्हारे भी नेम है जिकी मैं 1.25 किलो धान है जिको बांटूं और फिर बाद मायने भोजन ग्रहण करया करूं, अन्न जल ग्रहण करया करूं और म्हारे भगवान जी की पूजा करूं, ठाकुर जी की सेवा पाठ करया करूं और बड़ पीपल सींचा करूं। तो म्हारी छोटकी बहू ने जिको सुवायो कोनी और बा केवे कि माँ जी, मैं तो है जिको 1.25 किलो धान थाने देऊं कोनी। यान कर तीनों बहुआं नटगी और फिर 2-2 महीना की म्हारी है जिको बारी बांधी। तो बा डोकरी आपकी पूरी कथा सुणावे, बी टाइम के मायने बा कथा सुणी तो वो भी है जिको आदमी ने एकदम रोणो आयो, आंख्यां में आंसू आयो और बोले कि माँ, वो बेटो तो थारो आवे कि नी आवे, पण मैं हूँ आज हूँ थारो बेटो और तू म्हारे पर हारो आशीर्वाद बणायो राखीजे। म्हारी माँ ने मैं देखी कोनी, जद हाव छोटो सो हो, बी टाइम के मायने म्हारी माँ मरगी, म्हारा बाप मरगा, तो मैं म्हारी माँ बाप के वास्ते आज तक तरसूं, क्योंकि जिका कने माँ बाप हुए, बीरे वास्ते माँ बाप की कोई कदर नहीं हुया करे, और जिका के माँ बाप नहीं हुए, बीरे वास्ते माँ बाप हर पल और हर क्षण बीरे वास्ते वैल्यू राख्या करे, बहुत ही बड़ो महत्व हुया करे बीरे वास्ते, कि वो हर क्षण याद करया करे, काश म्हारा माँ बाप आज होता, काश म्हारी माँ होती, काश म्हारा पापा होता। तो बड़ो ही के जण वो तड़प्या करे, एनी टाइम माँ बाप के लिए तरस्या करे। केवे नी, जका कने आपां चीज के थाली के मायने हुए, जिको दिस्या करे कोनी, पराई थाली के मायने घी घणो दिख्या करे। तो वो आपकी माँ ने ले परो, यान तो चाले कोनी कि भाई छकड़ो लेर आयो, छकड़ा के माथे माँ ने बिठाई और माँ ने केवे, माँ, म्हारे है जिको मैं दोनों धणी लुगाई दो ही जणा ही रेवां और तीसरो आदमी कोई है कोनी और भगवान की दया भी म्हारे पर अती कोनी, क्योंकि म्हारे आज तक कोई संतान है कोनी और बचपन में म्हारा माँ बाप मरगा और बाकी सब ठीक है और कोई चीज की कमी कोनी। तो चाल म्हारी भी मन में निकल जाए कि म्हारी माँ कोनी, तो मैं थारी सेवा पूजा पाठ करूँला और थारी सेवा पूरी करूँला और तने जितो भी हुए तने मैं देऊँला। जण बा डोकरी केवे, भाई बेटा, मने है जिकी पूजा पाठ के वास्ते 1.25 किलो धान रोज चाहिजेला, जण मैं अन्न जल ग्रहण करूँला थारा, नहीं तो कोन करूँला। के माँ, 1.25 किलो धान थने मैं रोज देऊँला, तू 1.25 किलो लेवे तो, 2.5 किलो लेवे तो लेवे जी तो ले लीजे। और तू थारी पूजा पाठ जरूर करिए। आपां के घर के पास के मायने बड़लो, पीपली और बरगद सब कुछ है, तो आप जरूर जा सींचीजो, घर के मायने तुलसी को बिड़लो भी है। तो के वा बेटा चाल, वा भाई डोकरी बैठ परी रात के चाले जावे रस्ता के मायने। जावता जावता जाय पर और केवे, आव, आव, देख तो सरी, म्हारी माँ आई है। के भाई थांकी माँ आई है, थे तो कहो थांकी माँ है ही कोनी, माँ कठूं आयगी, आज प्रकट कियां होगी थांकी माँ? के भाई माँ तो म्हारी प्रकट होगी, भगवान म्हारे वास्ते भेजी है, सेवा पाठ को पूजा के वास्ते माँ मने है जिको फर्ज उतारण के वास्ते म्हारी माँ को, म्हारो ऋण उतारण वास्ते, कर्जो उतारण के वास्ते भगवान मने माँ भेजी है। तो वा केवे कि कोई बात कोनी, वा लक्ष्मी लुगाई ही, बहुत ही समझदार ही, और बा भी कियो कि कोई बात कोनी, मैं भी म्हारा सासू माँ ने कोनी देखिया, तो आज थांके सारू जका थांका माँ है, बे म्हारा ही सासू माँ है। तो वा भाई मैं भी खूब सेवा पूजा पाठ करूँला इनकी, और ए जो भी मांगी मैं इनकी खूब सेवा करूँ। तो वा भाई वो आपके के डोकरी ने ताजा गरम पाणी नुवाई धुवाई और बढ़िया सी चाय पाणी पायो, नाश्तो पाणी करायो डोकरी ने, और आपके केवे कि भाई पूजा पाठ करया के बाद में डोकरी आप जिको सोया करो और कपड़ा रख दिया करो, सब कुछ कर थांकी बहू करेला। वा भाई वो दोनों जणा बहुत ही तन मन हूँ पूजा पाठ करे और भी सेवा करे, मतलब कि डोकरी की। तो वा डोकरी है जिकी सुबह सुवाणी नहावे धोवे और बेगी ही मिंदर जावे कि भाई मिंदर जावण को म्हारे नेम है कि मिंदर तो माता म्हारे पास के मायने गाड़ी के मायने मिंदर है। तो वा भाई मन केवे कि म्हारी माँ बूढ़ी है, पड़ जावे, गिर जावे कठे, तो तू रोजीना साथे जाया कर। तो वा भाई बा आपके जावे साथे, जण बा पर जाय परी भगवान जी पूजा करे कि हे भगवान, चार बेटा तो मैं जन्म दिया और पांचवो बेटो है जिको म्हारो धर्म को बेटो है और इरे संतान कोनी भगवान, तू इने संतान दीजे, इने है जिको सुखी करीजे। तो बा यान मांगे बी टाइम के मायने बा है जिकी बीरी बहू रेवे तो बा बड़ी खुश हुए कि देखो डोकरी आज म्हारे वास्ते संतान मांगी है, आज तक म्हारे माँ बाप हा कोनी तो म्हारे वास्ते कुण आशीर्वाद मांगे। तो बा घरे आवे और आपका धणी ने केवे कि माजी आपां के वास्ते संतान मांगे। तो भगवान किया करे नी, जिको दिल हूँ और हृदय हूँ आपको मांगे तो भगवान भी बीरी सुण्या करे। तो डोकरी की कृपा और डोकरी का पुण्य प्रताप एड़ा हुया कि बेको पग फेरो एड़ो हुयो कि बे जाट जाटणी के जिको नौवें महीने भगवान की कृपा हूँ एक बहुत ही सुंदर और बहुत ही प्यारो सो लड़का जन्म ली। तो वे बड़ा ही खुश हुया कि भगवान माँ आपां के तो माँ साक्षात देवी को रूप धारण कर आई है और आपां ने जिको आशीर्वाद के रूप में आपां के लड़को हुयो है। तो वे बा की और भी ज्यादा तन मन सेवा करण लागा दोनों जणा। अब डोकरी बहुत ही राजी हुई कि भाई पोता ने हिंडो देवे, बहुत ही आनंद हूँ रेवे। तो अब यान करता करता भाई माँ ने कोई भी काम करे तो दोनों जणा माँ ने पूछे कि भाई माँ काई काम करां और काई काम नहीं करां। तो बा डोकरी केवे कि भाई बेटा कर ल्यो, ओ कर ल्यो, वो कर ल्यो, वो, क्योंकि डोकरी तो एक्सपीरियंस हो, घणा साल की ही, तो दुनिया देखियोड़ी, तो डोकरी ने हर चीज को ध्यान हो। तो केवे माँ, अब थारे पोतो हुयो तो थारे पोता के है जिको गीत गीत गवावां, लाड कोड करां और दुनिया का मायने आपां भंडारो करां। तो केवे भाई ठीक है बेटा, चार गांवां की न्यात जिमाई दे और चार गांवां की न्यात के मायने सब जणा ने बुलाईजे। और थारे भगवान दियो है और अरबां खरबां की बीरे संपत्ति होगी, क्योंकि डोकरी को पग फेरो एड़ो बढ़िया हुयो, क्योंकि बा तो भगवान की भगत ही और भगवान जठे भगत रेवे तो वठे तो भगवान प्रसन्न हुया ही करे, तो बी चौधरी के घर में कोई चीज की कमी कोनी रही। तो वा भाई यान करता करता काई करियो के पूरी चार गांव ने नूंत्या, चार गांव ने नूंत्या, जण चार गांवां के मायने बीरा बेटा बहू बे चारूं बे भी आया, चारूं बेटा बहू के एड़ी हुई कि दादा री आएगी भी बे के माँ के रूठ गई परी, तो बे के सब कुछ रूठ गयो परो, घर में की नहीं बच्यो और खाणा पीणा को भी लालो पड़न लागा। तो अब बेने भी नोतरायो, आपके बीने ध्यान कोनी भाई, ए डोकरी माँ का बेटा है काई। तो डोकरी ने पाटा के माथे बैठा दी, सारे है जिको पालणो रख दियो और डोरी डोकरी का हाथ में पकड़ा दी। अब आयो गियो आवे और बहुत भंडारा को आनंद लेवे। तो यान करता करता बीरा बेटा आया, बेटा आया तो बेटा दोनों चारूं देखे कि आ तो आपाणी माँ है और बे एकदम पग पकड़े और केवे, आ म्हारी माँ है, के आज थाने माँ कठूं याद आयगी भाई, थे माँ ने कठे छोड़ी? के माँ ने मैं तो छोड़ी हाँ। जिकी वो बेटो मोटोड़ो एकदम स्वीकार कर लेवे और रोण लागे कि आ तो म्हारी माँ है और मैं जिको माँ ने बड़ी गलती करी हाँ। माँ के हाँ भाई, मैं तो थारी हगी माँ ही हूँ और थे म्हारा बेटा ही हो, पण म्हारा बेटा थे चार हो और बी दिन ही म्हारे वास्ते थे खत्म हो चुक्या और म्हारी ओ बेटो पांचवो है जिकी म्हारी आज सेवा करी। जण बी के नहीं नहीं माँ, अब तू म्हारे घरे हाल, म्हाकी बहुत बड़ी गलती हुई, म्हारी बहुत बड़ी भूल हुई, क्योंकि बेने समझ में आयगो कि माँ का पुण्य प्रताप मूं देखो आज इरे अन्न धन खड़बा खड़बा को हुईगो और इरे लड़को हुईगो। और आपां के माँ का पग है जिको दोडा होता ही आपां के घर के मायने नादारी आयगी। तो वो जाट केवे के भाई माँ, म्हारी माँ ने लेर जाओ थे, माँ ने मैं दूं कोनी। जण बा डोकरी केवे के नहीं बेटा, मैं जाऊं इके साथे। और अब है जिको मैं थारे घरे आई और तू म्हारो बेटो हमेशा पांचवो बेटो म्हारो बण रेवेला और जद थारो मन करे बी टेम तू म्हारे कन आवेला। जण वो जाट केवे कि भाई तू माँ ने है जिको कोई दुख नहीं देवोला और माँ की पूजा सेवा पाठ सब कुछ करोला और माँ जो भी देवे वो सब देवोला, तो ही म्हारी माँ ने लेर जाइजो, नहीं तो म्हारी माँ ने ले जाइजो मती। अब वे चारों बेटा ही बहुत ही मन भाव आपकी माँ ने लेर गया और आपके घरां गया और माँ ने है जिको पाछी घरां ले गया के माँ थारी पुण्य प्रताप हूँ म्हाने सब कुछ मिल्योड़ो हो और थारे जावतां ही म्हाके कोई भी कोनी रियो। तो भाई माँ बाप की सेवा करे जिका ने सब कुछ मिल जाया करे और जिका माँ बाप की सेवा करे बेने मेवा मिल्या करे और जो माँ बाप ने दुखी करे तो बेने भी भगवान दुखी कर दिया करे। तो आ कहाणी हुई बुढ़ापा की, आ बुढ़ापो दोरो घणो है। तो आपने आ म्हारी कहाणी केड़ी लागी, अगर अच्छी लागी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिजो। धन्यवाद।